एक लड़की जिसकी उम्र 20-22 साल, छक जवान छोरी, घरक्यां नै उस लड़की का रिश्ता कर दिया। अर वो रिश्ता करण आळे छोरी नै पुचकार कै चले गए, बोले, "जी, छोरी म्हारी समझ में, संस्कारी है, पढ़ी लिखी है, छोरा आपनै देख राख्या है, फागण में सुथरी सी तारीख कढ़वा के दोनों का ब्याह कर देंगे।" बोले, "जी, ठीक।" वै तो रिश्ता करके चले गए। पाछै तो उसकी मम्मी न्यू बोली, "बेटी हे, मन्नै तेरे तै एक जरूरी बात करणी है, भीतर आ।" छोरी अंदर गई, न्यू बोली, "हाँ मम्मी, के बात है, बता।" न्यू बोली, "बेटी, न्यू नहीं, और," न्यू बोली, "आंगण में तेरा पापा और बैठा, उसनै और बोल आ।" लड़की जाके न्यू बोली, "पापा जी, मेरी मम्मी आपनै अंदर बुलावै, कोई जरूरी बात है।" भीतर गया, न्यू बोले, "हाँ भागवान, के बात है?" न्यू बोली, "डटो जी।" खाट बिछा ली, एक ओर नै माँ बैठ गई, एक ओर नै पिता बैठ गया, बीच में वा जवान छोरी बिठा ली। उसकी माँ नै बोलणा शुरू करया, "बेटी, आज तेरी उम्र 20-22 साल होगी, छक जवान सुवासण, तू घटी बधी का ज्ञान रखती है। इब बेटी हे, आगला घर बसाण जोगी होगी तू। मेरी लाडली, तेरा नया जीवन शुरू होणे वाळा है। बेटी, मैं तो न्यू कहणा चाहूँ, तू सुथरी ढाळ स्कूल में जाया करदी, बढ़िया ढाळ कॉलेज में जाया करदी, तन्नै म्हारी इज्जत का पूरा ध्यान राख्या। बेटी हे लाडो, बेटी हो तो तेरे बरगी हो, ना तो बेटी होणी नी चाहिए। मैं हाथ जोड़ के तेरा धन्यवाद करती हूँ।" छोरी न्यू बोली, "मम्मी, हाथ भी के है जोड़ै, बता, तू मेरी माँ सै, हाथ जोड़ण की के बात सै? ये तो मेरा फर्ज है, मेरा कर्तव्य है, मन्नै करणा चाहिए, हर एक बेटी नै करणा चाहिए, माँ बाप की इज्जत का ध्यान दो।" इतनी बात सुणी, उसका पापा बीच में बोल पड़्या, न्यू बोल्या, "बेटी, मैं भी किमे कहणा चाहूँ।" न्यू बोली, "पापा जी, बोलो आप भी।" न्यू बोल्या, "बेटी, बात इसी है, इब ताईं तेरे धोरै मैं था, तेरी मम्मी थी, तेरे भाई थे, गाम राम के भाई थे, तन्नै डर नहीं था। इब आगले घर जाओगी, ना तो उड़ै माँ पावै, ना बाबू, ना भाई, ना बेबे, नई नई बुद्धि के लोग फेटेंगे, के बेरा कौन किसा टकरेगा। लाडो बेटी, अगले परिवेश में, अगले माहौल के अंदर आदमी का दिमाग और ढाळ हो जा रहा।" "पापा जी, क्या कहणा चाहो, समझ में नहीं आई।" "बेटी, मैं न्यू कहणा चाहूँ हूँ, सारी दुनिया न्यू कहै फलाणे की बेटी बहुत बढ़िया भाई, तन्नै चौगरदे मेरी इज्जत के झंडे गाड़ दिए, पर बेटी, आगले घर जाके देख, इन झंड्यां नै पाड़ ना दिए।" न्यू बोली, "पापा, के कहणा चाहो, कोनी समझ में आ रही।" न्यू बोल्या, "बेटी, कती सीधी कहूँ?" न्यू बोली, "पापा जी, सीधी कहोगे जब भूत में बड़ेगी, मैं आपकी बच्ची हूँ, आपको अधिकार है, बोलो क्या बात।" न्यू बोल्या, "ठीक सै बेटी, जे या बात है ना, मैं तेरी मम्मी जो तन्नै बात कहवांगे, कान खोल ले बेबे दोनों, ध्यान तै सुणिए बेटी, पल्लै गांठ लाइए, कदे इस कान तै सुणै, इस तै काढ दे। जितनी बेटियां मेरे सामने बैठी, मेरी भाणां बैठी, बेबे, थारे घर में भी जवान बेटी पाओगी। मेरे चाचे ताऊ भी बैठे हैं भाई, मैं भी किसे घर का बेटा हूँ, जिन्नै बीड़ा ठाया, जगराता नहीं, जागृति कीजिए। गाण न्यू मैं भी गा दूंगा सारी रात, ज्यूकर चाल रहा था न्यू, लेकिन मेरी आत्मा मन्नै न्यू गाल कोसेगी, के लेण गया उड़ै, क्यों लुगाइयां नै भकांदा फिरै है। गाणा तो लागेगा, गाण तो लागेगा, सुथरा तो गा। मैं किसी की रीस नहीं करता, मेरे ये निजी विचार हैं। जिसनै बढ़िया लागे वो धोरै राख लियो, जिसनै ना बढ़िया लागे भाई, मन्नै कोई बुरा भी नहीं लगता। फिर गौर से सुनिए, मेरी नजर में असली जगराता क्या है? आदमी घर से आता है, 10 बुराई साथ में लेके आवै, सारी रात जागण में बैठा, सवेरे आड़ै तै जाओ, कम से कम दो बुराई तो छोड़ के जाओ। जे एक भी बुराई का त्याग नहीं करा, क्यों रात काली करो, जागे सो जाओ। रात को जागने से शरीर में रोग लगते हैं, मैं नहीं कहता, डॉक्टर कहे है। रात नै जागणा गलत है, कुदरत के नियम के उल्टा है। एक रात जागणा ए पड़ गया तो फिर किमे सुथरा तो सुणो। गौर से सुनिए, 1-1 करोड़ के बोल हैं। बेबे, ये बेबे मेरे सामने बैठी हैं, जितनी भी बेटियां बैठी, न्यू सोच लो बेबे, आवाज आवाज मेरी है, थारे मम्मी पापा के चाहवैं हैं, वा सुण लो। थारे माँ बाप चाहवैं के हैं, वा सुण लो। क्या लिखा, सुनिए मास्टर जी, बताओ। ए तन्नै आगले घर जाणा सै, कदे बुराई ना लिए। हे लाडली, पल्लै गांठ अपणे तू लगा लिए। सुण, से माणस न्यू कहे थे नी कि बात घणी करे हो। ए भाई, कानां नै मेरे कानी कर लियो, थारा बहम दूर करूंगा। रामधन गोस्वामी बात करता तो क्यां की करे? वह बात कोनी करता मैं, हाथ ठा लियो, कर लियो नीचे, लग टाइम खराब करें खामखा का। ये समय बहुत कीमती है। एक एक बोल, एक एक बोल 1-1 करोड़ का है। कोई गोला ढींढा होगा तो दांदरे पाड़ेगा, कोई बढ़िया खानदानी घर का बेटा बैठा होगा अर भले घर की बेटी बैठी होगी, रूम रूम ना खड़ा हो गया ना थारा, मैं गाणा बजाणा छोड़ दूंगा। ये असली सत्संग, असली जागरण यो है। हर एक जागरण में ये बात होनी चाहिए, इसतै न्यारा कुछ नहीं होना चाहिए। हे लाडली, पल्लै गांठ अपणे तू लगा लिए। हे लाडली, पल्लै गांठ अपणे। एक लड़की और फेटेगी, रिश्ते में वो तेरी नणद बनेगी। एक भाभी का फर्ज हो है अपनी नणद का मान सम्मान करे, इज्जत करे। देख कदे जांदे उसकी गैल सींगल जाले लड़िए ना छोरी। देखिए तू हमने कितनी प्यारी लागे है। छोरी पलटी नै बोली, मम्मी फिर मैं तो थारी बेटी नहीं हूँ। न्यू बोली, वाह हे वाह, तू बड़ी स्याणी, तू म्हारी बेटी है, वा किसकी बेटी है? वा उनकी बेटी कोनी, ऊपर तो पड़ रही। हे मम्मी, या तो मन्ने सोची ए नहीं। बेटी सोच्या, सबने अपनी बेटी प्यारी लागे है। बेटी है, आड़े चाची ताइयां की बड़ी लाडली रही है, आगले घर जाओगी, ओड़े चाची ताई कोनी पावे। और मम्मी, बेटी है कोई दुरानी, कोई जेठानी, दादस, पीतस, बेरा ना किसी किसी लुगाई फेटेंगे। किसे गेल भी तकरार नहीं करनी, भलाई लेके दिखा दे बेटी। धरती पे कोई माँ बाप इसा नहीं होगा जो न्यू सोचता होगा म्हारी बेटी म्हारी इज्जत का बट्टा लावे। कोई न्यू नहीं सोचता म्हारी बेटी अगला घर जाके म्हारा नाश कर दे। हर एक माँ बाप न्यू चाहवे कि मेरा बेटा बेटी सदा मेरा मस्तक ऊंचा रखे। कोई भी इसा माँ बाप ना पाओ। एक बात और समझा दी, न्यू बोली बेटी, एक आधी बूढ़ी इसी भी पाओगी अड़ोस पड़ोस में, जिसने कोई काम नहीं, सवेरे लठोली लेकर घर ते लिकड़ देगी, उसकी चुगली उस आगे, उसकी चुगली उस आगे, ये बहू तेरा सुसरा न्यू कह था, ये बहू तेरी सासू न्यू कह थी। इतने घर में खड़्या खोसड़ा नहीं बाज ले, इतने सबर नहीं आवे। मम्मी के कहना चाह? बेटी न्यू कहना चाहूँ हूँ, कान में पानी बड़ जाएगा, डॉक्टर काढ देगा, कान में माच्छर बड़ जाएगा, डॉक्टर काढ देगा, पर कान में जो किसी ने फूंक मार दी ना, आज तक इस बीमारी का इलाज किसी ने ना पाया। दादा जगन्नाथ ने भी कहा है, न्यू बोल्या ना अपण्या की मान्या करदा, जिसके फूंक पराई लगे। सारी चीजां का इलाज है, बिरानी फूंक का इलाज नहीं है। नंबर 2 पे क्या लिख दिया? भाई जी, हेलो, आपने कहूँ वाटर सप्लायर, प्लीज 5 मिनट रोक लो, हाथ जोड़ूं, ध्यान देगा, 5 मिनट बाद, इस भजन के बाद पिला देना। तीन कली रहेगी, ये तो दे दे, ये तो दे दे, सुन सा भर रहे हैं। 5 मिनट बाद आ जाइयो, रिक्वेस्ट आपसे। क्या लिखा है नंबर 2 पे जाओ। मान राखिए सदा नणंद का, बनती जिम्मेदारी। मान राखिए सदा नणंद का, बनती जिम्मेदारी। जितनी प्यारी तू सै हमने, वा भी उनने प्यारी। जितनी प्यारी तू सै हमने, वा भी उनने प्यारी। तेरी दुरानी और जिठानी, तेरी दुरानी और जिठानी, सबसे प्रेम निभा लिए। लाडली, पल्ले गांठ अपने तू लगा लिए, लाडली, पल्ले गांठ अपने तू लगा लिए। जितने भी चाचे ताऊ, जितने भी भाई, जितनी भी चाची ताई, जितनी बेबे आड़े बैठी, अपने कान, अपना ध्यान मेरे कानी कर लो। ये बात जे लिकड़ गई ना, न्यू समझ लो सारी रात गाल दी, तुमने कुछ नहीं सीखा। ये बात बताना है, गौर करियो। देखे, जै बेटा कोई गलती से गलत काम कर देगा, एक कुल कसाई लागेगी। और जे म्हारी बेटी गलती से कोई गलत काम कर दे, दो कुल कसाई लागेगी। पीर में तो न्यू कहेंगे फलाने की पोती, फलाने की बेटी, फलाने की बाहण ने न्यू गलत काम कर दिया, गाम बदनाम कर दिया। ससुराल में न्यू कहेंगे फलाने का बहू नहीं है, वो गाम की नाक कटा दी। बेबे, गलती तो आदमियां की भी है, पर तुम ज्यादा कीमती हो। आए बाहणो, तुम तो म्हारी टूम सो ए, आए थारे बिना हमने पूछेगा कुण, न्यू तो बताओ। म्हारी बाहण बेटी जिस दिन बिगड़ जाएंगे, हमने गली का कुत्ता भी नहीं पूछेगा। एक कड़वी सच्चाई है। और सुनो भाई, ऊंची पगड़ी बांधने से, तुर्रा छोड़ने से कोई चौधरी साहब कोई बहुत बड़ा प्रधान नहीं बनता। मेरी नजर में असली धाक किस आदमी की है? जिसके घर की बाहण बेटी ठीक है, उसकी धाक है समाज में। और देखे, दादा की कितनी वैल्यू हो, भाई की कितनी वैल्यू हो, बाबू की कितनी हवा हो, जिस घर की बाहण, जिस घर की बहू, जिस घर की बेटी बिगड़ गई, 1 मिनट में सारा सौदा पानी में गया भाई। दुनिया तक पकड़ बांध दे तो सारा थान लपेट दे तो भी कोई फायदा नहीं होता। सबसे बड़ी इज्जत क्या है? तुम हो। बेबे लाडलियो, थारे हाथां में हमारी वैल्यू। देखे, लुगाई कामचोर है, काम करके राजी ना है, कोई घणी बड़ी बुराई ना हो, तेरा भी बनड़िया हो, काम का हाथ नहीं लाती। साल दो साल पाछे बालक हो जाएंगे, न्यारी गेर देंगे, तो धरती ने पाड़ पाड़ खावेगी। बतेरे गाँव है जी, आप काम कर लेगी। लुगाई अगर चटोरी है, नरी खाण खाण की, या भी घणी बड़ी बुराई कोनी बेबे। कमाओ क्यां खातर, खाण खातर, बेशक खा लो। अगर लुगाई, अगर औरत, अगर नारी घणी बोले सै, बरड़ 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 घणी भोंके सै, या भी घणी बड़ी बुराई कोनी बेबे। आदत हो जाए एकाधी की, मैं भी तो घणा भोंकूं हूँ, कोई बुराई थोड़ी है, आदत हो जाती है। लेकिन एक बात सुन लो बेबे कान खोल के आज, अगर नारी, अगर औरत कैरेक्टरलेस है, चरित्रहीन है, अगर चाल चलन की बेकार है, 1% भी काम नहीं चलेगा, 1% भी। सारे ऐब ढके जांगे, यो ना ढक्या जावे, सबसे खतरनाक है, सबसे खतरनाक। आदमी पर्वत से गिर जाएगा, कुछ चांसेस हैं बच सकता है, आदमी कैरेक्टर से गिर गया, कोई चांस नहीं बचने का। किसे के रुपये जल जाओ, किसे के रुपये मर जाओ, इज्जत पल्ला हुई ना रुपया ने फेर कमा लेगा। किसे की इज्जत एक बार चली गई ना, चाहे ठेले भर भर रुपया के तार दो, धरती पर कोई ऐसा सौदागर नहीं है जो न्यू कहंदा होगा, फलाणी इज्जत चली गई, कोई बात नहीं, मेरे पै खरीद ले, मैं और दे दूंगा। इम्पॉसिबल। ये मेरे दादा होर बैठे, मेरे काका होर बैठे, ये कहा करें, न्यू बोल्या, बेटे, भलाई लेण खातर सारी उम्र लाग जा, बुराई तो चलता चलता भी ले ले। सै ना न्यू ए? माँ बाप का मस्तक ऊंचा करना, ये कोई छोटा काम नहीं, बहुत बड़ी बात है। नीचा तो कोई भी करा देगा। मजा जब आता है जब कोई बूढ़ा आदमी गाल में बोले कड़े, दुनिया उसका नाम लेके नहीं बोले, उसने न्यू कह, फलाणा का बाबू जा है। मतलब बच्चे की वजह से अगर बाप का नाम होता है तो मैं तो ये मानता हूँ वो बच्चा कामयाब है। बस रुपये कमाण तै कोई नहीं कामयाब होता। पीस्यां की वैल्यू नहीं है, वैल्यू इज्जत की है। मेरी बहनों, आपसे हाथ जोड़ के एक निवेदन करना चाहता हूँ, जितनी भी मेरी बेबे आड़े बैठी, बेबे मैं ना गाणिया ना तम सुणन आले, मैं थारा भाई हूँ, तमने समझाऊं। समझोगी थारा भला, ना समझोगी, प्रकृति ने मेरी ड्यूटी लगाई है। मैं भजन आली लाइन में परमात्मा ने क्यों डाल्या, जाण के डाल्या। प्रचारी बनाया हूं मैं, कोई गायक कलाकार हूं ही नहीं। मन्ने गाणा नहीं आता, गाणा बहुत बड़ी चीज हो है। हम तो गाणिया चरणां की धूळ भी कोई नहीं, गाणा बजाणा तो बहुत बड़ी चीज है। मैं तो बात करने वाला एक प्रचारी हूँ, प्रचार करना है। मानोगे तो थारा भला, ना मानो मेरी ड्यूटी है, वे राम ने ला रखी, मैं तो पूरी करूंगा ड्यूटी। जिसा भी थारे घरक्यां ने तुम्हारे लिए पति ढूंढ दिया, लंबा, ठाडा, बोना, पतला, मोटा, काला, भूरा, लंगड़ा, लूला, जिसा थारे भाग में था, तमने मिल गया। बेबे, ए लाडली, हाथ जोड़ूं थारे आगे, उसके खोया के ऊपर कोना लखाइयो। भाइयों, आपके ऊपर भी लागू है बात, मेरे ऊपर भी लागू है। सबसे बड़ी चीज है कैरेक्टर। आज फेसबुक पर करलाट माच्या पड़्या है, तुमने शायद पढ़ी नहीं होगी। एक लड़की ने अपने पति को काट काट के ड्राम में भर दिया। यूपी की घटना है, असली घटना है, और वो किसी गैर लड़के के साथ गलत थी। अब आप ये सोचिए, हमारा समाज किस ओर जा रहा है। छातरगांव की घटना है, 10 दिन पहले की। 1 साल 5 महीने का लड़का, छोटा सा बच्चा, सुनने की बात है। धन्यवाद भाई, भगवान भला करे आपका। गौर करियो, अपने समाज की बात बता रहा हूँ, अमेरिका की कोनी बताण लग रहा, आड़े की बताऊं, हरियाणा में छातर, मन्ने 3 साल बच्चे पढ़ाए उस गांव में। छातर गांव की घटना है ये। एक बहू अपने जेठ के साथ गलत थी, जेठ के गेल्या मिलके न्यू बोली, बोल्या, यू बच्चा तंग करे है। जेठ ने यो बालक दे दिया, दो जणे उस बालक ने जिंदा ने नू का नू ना नहर में फेंक्या है। अर उस बालक ने दुबड़ पकड़ ली, 1 साल 5 महीने का बच्चा ने। इतने उसका जी नहीं लिकड़ लिया, पाणी में नहीं डूब लिया, हरामखोरां ने उसको ऊपर नहीं आण दिया। पुलिस आळां ने उसकी लाश भी काढ ली अर उस जेठ का भी रिमांड हो लिया। अरे वा कुलच्छणी, वा भी जेल में पड़ी है। एक तुम विचार करो, आप लोग कहाँ जा रहे हो? सुनो लोगो, सारी बातां में कांटा मार दो, अपने बालकां ने संस्कार दे दो, ना तो ये मंदिर, ये शिवाले थारे खड़े के खड़े रह जाएंगे, बाट देखते रह जाओगे तुम। अपने बच्चां ने सुधार लो, सुथरे सुथरे संस्कार दे लो। अपने बालकां ने सिर्फ पढ़ाई पढ़ाई ना दो, अपने बालकां ने संस्कार दो रे लोगो, संस्कार दो। कहाँ जा रहे हो आप लोग? कई मूर्ख मेरे को कह देते हैं, बात ज्यादा करता है। हाँ, करता हूँ। अगर तुम्हें ये बात भी पसंद नहीं है तो तुम इंसान नहीं हो, तुम धरती पर बोझ हो। कोई अधिकार नहीं तुम्हें जीने का। अगर तुम संस्कारों की बातों से चिढ़ते हो, तुम इंसान हो ही नहीं सकते। तुम धरती पर बोझ हो, खाओ और सो जाओ। इंसान हो तुम? इंसान वो होता है जो अपने हक की बात करे, जो संस्कारों की बात करे। मन्ने कोई बेशक भूंडा बताओ भाई, रामधन गोस्वामी का जन्म प्रचार के लिए हुआ है, संस्कारों के लिए हुआ है। कोई मन्ने सुणो चाहे ना सुणो, मेरा कोई फर्क नहीं पड़ता। मेरा काम भगवान ने प्रचार करना लगाया है और मैं न्यू करूंगा भाई। मैं तो न्यू बत्ते मारूंगा। ठौड़ ठिकाणे का बढ़िया आदमी होगा, मेरे को सुनेगा, और नकली से मन्ने कुछ लेणा भी नहीं। बेशक सो जाओ जाकर, मैं बढ़िया आदमी के लिए आया हूँ यहाँ पे। आपकी नगरी सौभाग्यशाली, इतनी बढ़िया नगरी मन्ने लागी, जब से आया हूँ इतनी इज्जत कर रहे। देख ले, प्रेम तै सुणन लाग रहे, ऐसी संगत चाहिए गाने बजाने वाले। बातें करनी जरूरी है जागरण में, और ये बातें करनी जरूरी है। अगर ये बात नहीं करोगे तो न्यू बताओ, अरे थारे बालक थारे कलंक लुआ देंगे, थारी इज्जत का बट्टा ला देंगे, फिर भी जागरण में न्यूए कहोगे माता के बाबा के गा दे। मैं खिलाफ नहीं हूँ माता बाबा के भजनों, मैं भी गाता हूँ, पर हिसाब सर। अरे बाबा न्यू तो कहंदा हो कैरेक्टर के पक्के रहो, बाबा न्यू तो कहंदा हो इज्जत का ध्यान रखो, बाबा न्यू तो कहंदा हो भाईचारा बनाओ। अगर बाबा न्यू कहे सारे सौदे का मारो ठोकर, बस मेरी जोत का घी कम ना होण दो। सोचो जरा, भगवान चाहता क्या है, सोचते ही कोई ना। असली जगराता यो है, यो भी किसे का नहीं पसंद आया ना, फिर तुमने बेरा कोनी क्या है, मैं तो मुंह पै कह रूं भाई, ना मैं किसे से डरता। असली जगराता यो है और किमे सै ही नहीं। तुम्हारे माता पिता क्या चाहते हैं बेटियों? नंबर तीसरी कली में गौर से सुनना क्या लिखा। बेटी हो तो कुल की इज्जत हरदम याद राखिए। बेटी हो तो कुल की इज्जत हरदम याद राखिए। बढ़िया चाल चलन तै ही लाडो घर आबाद राखिए। बढ़िया चाल चलन तै लाडो घर आबाद राखिए। बुरे पति की अर बीर की, बुरे पति की अर बीर की तरफ जरूर लखा लिए। लाडली पल्ले गांठ अपने तू लगा लिए, ये लाडली पल्ले गांठ अपने तू लगा लिए। मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, सोना उगले, उगले हीरे मोती। मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, सोना उगले, उगले हीरे मोती। मेरे देश की धरती। ओम गुरु ने समझा दी तू मत ना गलती खाइए। ओम गुरु ने समझा दी तू मत ना गलती खाइए। फर्ज धर्म करतब मर्यादा बेटी खरे पुगाइए। फर्ज धर्म करतब मर्यादा बेटी खरे पुगाइए। पग सर आए इस श्रम धन के, पग सर आए इस श्रम धन के, दिल पर बोल बिठा लिए। लाडली पल्ले गांठ अपने तू